एनिमल्स प्राणियों। लायन सिंह। टाइगर वाघ। एलिफेंट हाथी। हाइना जरख। डियर हरण। लेपर्ड दीपड़ो। मंकी वांदरो। चीता चित्तो। बेयर रिंच। जिब्रा। राइनोसेरोस गेंडो। फॉक्स और जैकल शियाल। वुल्फ वरु। ब्लैक पैंथर। कंगारू। जिराफ। चिंपैंजी। गोरिल्ला। वाइल्ड डॉग जंगली कुतरो। याक। पांडा। ब्लैक बक एंटीलोप। रेंडियर। स्लोथ। पोर्क्यूपाइन साहूड़ी। रैक्यून। मिरकेट। लामा। हनी बेजर। एंट ईटर कीड़ी खाओ। हिप्पोपोटेमस। पिग डुक्कर। वाइल्ड एस गुड़खर। बाइसन। मोंगूस नोडियो। रैबिट ससलू।
સ્ક્વિરલ ખિસકોલી, બેટ ચામાચીડિયું, ટોર્ટોઇઝ કાચબો, ક્રોકોડાઇલ મગર, સ્નેક સાપ, કેમલ ઊંટ, બુલક બળદ, હોર્સ ઘોડો, ડોંકી ગધેડો, રેટ ઓર માઉસ ઉંદર, ડોગ કૂતરો, કેટ બિલાડી, કાઉ ગાય, બફેલો ભેંસ, ગોટ બકરી, શીપ ઘેટું,